भेजाई देबो साट के। तोरी माई के तो हमेशा चढ़ाई के प्लानिंग में रही की। तो भैया, हम किंग कॉमेडी एक और नया धमाकेदार वीडियो के साथ वापस आ चुकल बानी। तो पूरा वीडियो देखियो और चैनल पर नया बाड़ा तो सब्सक्राइब कर दियो और वीडियो को लाइक कर दियो। आवाए वाला मुँह मुलायम कर चाट के। देखिए, अभी हमर मन में होए के भाई ज्यादा करमी तो फिर चल ली तोर सौतीन के कोची करल पता हो ने, फिर तू सौतरी ये बात काहे चलमी। भतारी साला सब दिन के गेहूं काटता। समझ में आइलोगे मौगी? नहीं समझ में आइलो तो समझ ले, अभी कोरोना काल चल रहा है, 2 गज दूरी, मास्क है जरूरी। हवा खुशी राजा जी हटावा जानी टाट के। ऐसा कदम की सुर मिलाबो है, समझ में नहीं आ रहा यार। मशीन थोड़ी है कि तोरे काट के हटा देते तो हवा घुसे लगते। वाला मुँह मुलायम कर चाट के। देख भोसड़ी के, दो दो बार बोल चुकली आवा वाला मुंह मुलायम करे छाट के, तीसरा बार बोल में टेंगरिया तोड़ के हाथ में दे देबो। Music by Arya Sharma. Music by बाप के लोड़ा शर्मा। बहन सदा इसी माथा गरम है तो बीचा में आएगी नहीं। होला जब पसेना त बड़ी छन छनाला। देख, गर्मी में पसीना हो गया तो पसीना होता तो छन छन करता, लेकिन हाँ, कंट्रोल कर। एको पल के दूरी न सहल सहाला। माथा पर तेरा बोझा दे दे के भोसड़ी जो सहा है। आईनी बघारावा से सोना गेहूं काट के। हाँ, देखिए, अब ये ठीक काम करके नहीं, गेहूँ काट के नहीं तो ठीक हो बैठ लो, साँझ के होते जो होते। दिया पवन बुझ मनावा के बतिया। अब हम आएंगे लिए पूरा तुरंत ठंडा देवे मियाज। कट जाला दिन बाकी कटे नाही रतिया। टेंशन नहीं ले, अब हमरो दिन माथा गरमा रहलो तो आज चल नंबर लगा दी। आवाला मुलायम कर चाट के। तो भाई लोग, कैसा लगल वीडियो? वीडियो अच्छा लगल तो लाइक कर दियो, चैनल पर नया बड़ा तो सब्सक्राइब कर दियो। मिलबो इस वीडियो के साथ वापस, तब तक के लिए।